नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने शरणं मे महादेव त्राहि मां करुणानिधे। नीलकंठ दयानाथ गंगाधर उमापते भवार्णवात् समुद्धर्तुं प्रसादं कुरु शंकर। त्रिनेत्र ज्योतिराकार चंद्रशेखर शूलिन अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो। त्वमेव माता मे नाथ त्वमेव पितरं विभो। त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शंकर। अहंकारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम् पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर। दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे। यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः पुनः तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम्। भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने। शिवो गुरुश्च मे नित्यं शिवो बन्धुः परायणं। शिवे भक्तिर्मम प्राणा शिवे सर्वं समर्पितम्। न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे। हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय। स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेष दुःखकम्। शिव शरणमित्येव जपे नित्यं समाहितः तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा। फलश्रुति यः पठेत् श्रद्धा भक्त्या शिवशरणागतिस्तवं तस्य चित्ते वसेत् शम्भु शान्तिं भक्तिं च वर्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम्। इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्। नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने शरणं मे महादेव
त्राहि मां करुणानिधे। नीलकंठ दयानाथ गंगाधर उमापते, भवार्णवात् समुद्धर्तुं प्रसादं कुरु शंकर। त्रिनेत्र ज्योतिराकार चंद्रशेखर शूलिन, अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो। त्वमेव माता मे नाथ, त्वमेव पितरं विभो, त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शंकर। अहंकारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम्, पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर। दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं, करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे। यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः पुनः, तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम्। भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने, नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने। शिवो गुरुश्च मे नित्यं, शिवो बन्धुः परायणं, शिवे भक्तिर्मम प्राणा, शिवे सर्वं समर्पितम्। न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः, भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे। हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय, स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेष दुःखकम्। शिव शरणमित्येव जपे नित्यं समाहितः, तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा। फलश्रुति यः पठेत् श्रद्धा भक्त्या शिवशरणागतिस्तवम्, तस्य चित्ते वसेत् शम्भु शान्तिं भक्तिं च वर्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं, शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम्। इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्। नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने, शरणं मे महादेव त्राहि मां करुणानिधे। नीलकंठ दयानाथ गंगाधर उमापते, भवार्णवात् समुद्धर्तुं
प्रसादं कुरु शङ्कर त्रिनेत्र ज्योतिराकार चन्द्रशेखर शूलिन अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो त्वमेव माता मे नाथ त्वमेव पितरं विभो त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शङ्कर अहङ्कारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम् पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः पुनः तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम् भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने शिवो गुरुश्च मे नित्यं शिवो बन्धुः परायणं शिवे भक्तिर्मम प्राणा शिवे सर्वं समर्पितम् न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेषदुःखकम् शिवशरणमित्येव जपे नित्यं समाहितः तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा फलश्रुति यः पठेत् श्रद्धा भक्त्या शिवशरणागतिस्तवम् तस्य चित्ते वसेत् शम्भु शान्तिं भक्तिं च वर्धये सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम् इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्। नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने शरणं मे महादेव त्राहि मां करुणानिधे नीलकण्ठ दयानाथ गंगाधर उमापते भवार्णवात् समुद्धर्तुं प्रसादं कुरु शङ्कर त्रिनेत्र ज्योतिराकार चन्द्रशेखर शूलिन अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो
त्वमेव माता मे नाथ त्वमेव पितरं विभो त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शङ्कर अहङ्कारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम् पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः पुनः तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम् भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने शिवो गुरुश्च मे नित्यं शिवो बन्धुः परायणं शिवे भक्तिर्मम प्राणा शिवे सर्वं समर्पितम् न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेषदुःखकम् शिवशरणमित्येव जपे नित्यं समाहितः तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा फलश्रुति यः पठेत् श्रद्धा भक्त्या शिवशरणागतिस्तवम् तस्य चित्ते वसेत् शम्भु शान्तिं भक्तिं च वर्धये सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम् इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्। नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने शरणं मे महादेव त्राहि मां करुणानिधे नीलकण्ठ दयानाथ गंगाधर उमापते भवार्णवात् समुद्धर्तुं प्रसादं कुरु शङ्कर त्रिनेत्र ज्योतिराकार चन्द्रशेखर शूलिन अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो त्वमेव माता मे नाथ त्वमेव पितरं विभो त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शङ्कर अहङ्कारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम्
पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर। दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे। यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः पुनः तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम्। भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने। शिवो गुरुश्च मे नित्यं शिवो बन्धुः परायणं। शिवे भक्तिर्मम प्राणा शिवे सर्वं समर्पितम्। न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः। भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे। हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय। स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेषदुःखकम्। शिवशरणमित्येव जपे नित्यं समाहितः। तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा। फलश्रुति यः पठेत् श्रद्ध्या भक्त्या शिवशरणागतिस्तवम् तस्य चित्ते वसेत् शम्भुः शान्तिं भक्तिं च वर्धये। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम्। इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्। नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने। शरणं मे महादेव त्राहि मां करुणानिधे। नीलकण्ठ दयानाथ गंगाधर उमापते। भवार्णवात् समुद्धर्तुं प्रसादं कुरु शङ्कर। त्रिनेत्र ज्योतिराकार चन्द्रशेखर शूलिन। अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो। त्वमेव माता मे नाथ त्वमेव पितरं विभो। त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शङ्कर। अहङ्कारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम्। पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर। दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे। यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः
पुनः तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम् भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने शिवो गुरुश्च मे नित्यं शिवो बन्धुः परायणं शिवे भक्तिर्मम प्राणा शिवे सर्वं समर्पितम् न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेषदुःखकम् शिवशरणमित्येव जपे नित्यं समाहितः तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा फलश्रुति यः पठेत् श्रद्धा भक्त्या शिवशरणागतिस्तवम् तस्य चित्ते वसेत् शम्भुः शान्तिं भक्तिं च वर्धये सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम् इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्। नमः शिवाय शान्ताय कैलासगिरिवासिने शरणं मे महादेव त्राहि मां करुणानिधे। नीलकण्ठ दयानाथ गंगाधर उमापते भवार्णवात् समुद्धर्तुं प्रसादं कुरु शङ्कर। त्रिनेत्र ज्योतिराकार चन्द्रशेखर शूलिन अज्ञानतमसः पारं नय मां विश्वनाथ प्रभो। त्वमेव माता मे नाथ त्वमेव पितरं विभो त्वमेव हृदये नित्यं भक्तवत्सल शङ्कर। अहङ्कारं मम क्रोधं लोभमोहसमुद्भवम् पादपद्मे समर्प्यामि गृहाण परमेश्वर। दुःखवृष्टौ निमग्नं मां संसारभयपीडितं करस्पर्शेन देवेश शान्तिं देहि कृपानिधे। यदा चित्तं विचलति विषयेषु पुनः पुनः तदा स्मरामि देवेश त्वन्नामामृतजीवनम् भस्माङ्गरागभूषाय नागयज्ञोपवीतिने नमो नटराजरूपाय नित्यानन्दप्रदायिने
शिवो गुरुश्च मे नित्यं शिवो बन्धुः परायणं शिवे भक्तिर्मम प्राणा शिवे सर्वं समर्पितम् न मे राज्यं न मे वित्तं न मे कामो न वै यशः भक्तिं त्वयि दृढां देहि शिव शम्भो दयानिधे हृदये मम वसुदेव कैलासेश कृपामय स्मितेनैव प्रसन्नेन नाशयाशेषदुःखकम् शिव शरणमित्येव जपे नित्यं समाहितः तस्य जीवनमार्गोऽयं भवेत् शान्तिप्रदः सदा फलश्रुति यः पठेत् श्रद्धया भक्त्या शिवशरणागतिस्तवम् तस्य चित्ते वसेत् शम्भु शान्तिं भक्तिं च वर्धये सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वदुःखनिवारणं शिवकृपाप्रसादेन भवेदन्तः सुखं ध्रुवम् इति श्री शिवशरणागति स्तोत्रं समाप्तम्।